हैदराबाद के इलाइक़े लतीफ़ाबाद में डिजिटल स्कूल गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी स्कूल जी इफ़्ताही तक़रीब में वफ़ाक़ी वज़ीर आई टी शिरकत कई ऐं इफ़्तिहा कयो एस एस न्यूज़ जे रिपोर्टर साकिब कुबर मूजिब वफ़ाक़ी वज़ीर अमीनु अलहक डिजिटल स्कूल गवर्मेंट मॉडर्न प्राइमरी स्कूल लतिफ़ाबाद जो इफ़्ताह कयो डिजिटल स्कूल जी तक़रीब में कमिशनर हैदराबाद बिलाल मेमण डी सी फवाद ग़फ़ार सुमरो एम एन ए साबिर क़ाइम ख़ानी एम पी ए राशिद ख़िलजी समेत ॿियनि चूंडियल नुमाइंदनि शिर तक़रीब में स्कूल जे ॿारनि उन्हनि जे वालदेन बि वॾे अंग में शिरकत कई उन मौक़े ते वफ़ाक़ी वज़ीर सैद अमीन उल हक़ ख़िताबु कंदे चयो त अॼु साबिर क़ाइम ख़ानी इहो चयो त ईंदड़ चइनि सालनि जे अंदरि इन स्कूल खे सैकेंड्री में तब्दील कयो वेंदो इनशाला जल्द ठटो या बदीन में अहिड़े स्कूल जो संग बुनियादु रखियो वेंदो वफ़ाक़ी वज़ीर चयो त संदसि ख़्वाहिश आहे त असांजा ॿार डिजिटल मिशन सां सलाड़जनि गुज़िरियल टिनि सालनि जे अंदरि असां सिंध में वीह नवां प्रोजेक्ट शुरू कया जंहिं ते टे अर्ब रुपिया ख़र्चु कया आहिनि जंहिं में ऑप्टिकल फाइबर जा छह मनसूबा बि शामिल आहिनि हुन चयो त यूट्यूब टिकटॉक ऐं पबजी खे पाकिस्तान में बंदि कयो वियो हो आई टी वज़ारत अहिड़ी बंदिश जे ख़िलाफ़ु आहे उन सिलसिले में सुभाणे वज़ीराज़म सां बि मुलाक़ात